आशिक तेरा दिल है मेरा, करता है आशिक। अरे पतालू, ते मेर कैसे बैठे हस यार? अरे, ओती तोर तो बिहाव फिक्स होथे। त तुमन कर डारे, जाओ ना, जाओ। कैसे करथस यार इसने? जिसने तुमन सुने। का कहिथस यार, इतना अच्छा खासा तो घर में बर बिहाव के बात चलत हे तो। ओकरेच बर तो टेंशन में हों यार। कैसे? का बताओं यार, मोर घर के मन ला अगले महीना कर देबो कहथे बिहा ला मोला यार। अच्छा, ये बात है। पर बढ़िया तो हे बे। का बढ़िया हे कहथस यार? ए, एक तो ना झांट हमर कन ज्यादा गोदरी हे, ना कम्बल हे, ना ज्यादा ओढ़ना चेंदरा हवे। पहुना मन आही, जाड़ में तो मन इसने ठुठू हो जाही। और ऊपर से मोला ऐसे पूरा नंगा बदन, ऐसे पहिना के, ऐसे हल्दी लगाही, ऊपर से हल्दी कतका ठंडा, एक तो ठंडा के मौसम। ऐ, इसमें तो इतनी जाड़ में इसने मर जाए यार। जोन टुरी ला बिहा होहूं कहथों, तो इसने रांडी हो जाही। तुमन ला काय झांट, साल सूटर ला मार के आ जाही भोगियों में। लगा बे, चुतिया साले हो। जाड़ में कोन बिहा होथे? चला ना, पगला बुरे है। बोल।